रामचंद्र भगवान की जय, उमापति महादेव की जय। हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। चलो, एक झन भाई के आज सगाई हे, रवि के भाई के, तो आज सगाई में जावत हन और बहुत दूरिया हे। निकलथन बिना देरी करते हुए, काबर गुल्लू भी हमर साथ जाहूं कहिके संग धरत हे। हाँ, तो गुल्लू, थोड़ा डिस्कस करथन अपन मन ह। जाबे त नहीं जास? जाऊं। कौन गांव जाबे? बड़े वाले बड़े पापा घर। हैं? बड़े वाले बड़े पापा घर। बढ़िया बोलना यार ते हैं। बड़े वाले बड़े पापा घर। नगपुरा वाले बड़े पापा घर। बड़े वाले बड़े पापा घर। का कहा तेल कमेंट करके बताओ आप मन, मोला समझ नहीं आते। तो आप मन ला रोड में उतार देबो वही डाहन, है नहीं? जात जात हमन, है नहीं? हमन तो दूसरे गांव जात हन। वाह, ते कैसे जाबे यार, ओतक दूरिया बहुत लंबा है वो। पिछवाड़ा गया जी तो जावत ले, समझे ना? चल, उतार दे हमर घर कर। तुम्हार घर कर उतारहूँ? हाँ। हाँ, चल, हमर, चल, गाड़ी में बैठ त, चल। पीछू में चल, चल ना। पीछू में बैठबे रे? त आगे में काबर नहीं बैठस रे? आगे नहीं बैठे। नहीं बैठस, डर लगथे? हाँ, गिर जाऊँ मैं। अरे, चल, चल, आगू में चल। बैठा ना। तोला बैठारो? बैठ गेस रे गुल्लू ला, देख ना तब गोड़ ला कदे डहन टांगत हस रे, उल्टा सीधा। ये गोड़ ला टांग, ये गोड़ ला, ई डहन, हाँ, ऐसे। हाँ, ऐसे। अब बैठ गेस? बैठत हस? अभी तक नहीं बैठे हस? बैठ गेस? चलबो? हाँ, चल, पीपी बजा जल्दी से। पीपी बजा, पीपी, पीपी। इतने गुलान के कौन चलाथे? ये दे। हाँ, चलबो? हाँ, चल। जाबो, तोर नानी गाँव जाबो का? कैसे? हाँ, चल, तोर नानी गाँव छोड़ दूँ, हैं? आ गेन? हाँ, चल उतर। नहीं आस रे? मैं घर कर लुकावे। तोर घर कर उतारहूँ? हाँ। कहाँ जाबे तोर घर ले? अरे, भात हूँ मैं। भात खाबे रे? त मोर संग नहीं जास गुल्लू ला? जाऊँ मैं अभी। जाबे? त तोर भात खात ले मैं निकल जाहूँ गुल्लू ला। लाल उतर, कदे डहन उतरबे? ऐसे। बाय। हाँ। अंगूर लावे। का लाहूँ खाऊ? अंगूर। अंगूर? हाव। तो हमर फरारी मर्सिडीज आगे। डबल मंजिल वाला बस आवत हे, देख सकते हो। एम भर आग जाना है मतलब। छल्ली मरा के। छल्ली मरा के जाना है सबके सब लोग, बाकी में बोरा सही। तो सबके छल्ली मरा के पारी आगे। तो ये डाल महाराज सब कोई छल्ली अपन अपन ले, बल्ली बल्ली पूरा गाड़ी मराने वाला। ये दे, डीलू भाई काका। भैरा काका। पोछे पाछे के चालू हो गए मुंह कान ला, काबर गर्मी है तब के कि आहा गर्मी है, आहा गर्मी। आहा गर्मी। भाई, हेलो। आ तो वीडियो में कल के सीधी जरूर ब्लॉग में देखो तुम्हारा। निकलने वाले निकल गए, मन चढ़ा देना भी पहाड़ में। जतमई घटारानी पहुंच गए माता रानी के दरबार में। चलो मोहला पहुंच गए। गाँव में तो प्रवेश कर चुके हैं, बट घर ढूंढने लगी है। चलो पहुंच गए ना। कूद जल्दी कूद भाई, मोर से सहन नहीं होते। कैसे लगिस? कैसे लगिस बता नहीं, हाँ करके आज ले 120 किलोमीटर के तय करत ले। प्यार मोला मोला दीवाना। तो चलो संगवारी हो, अपन मन पहुंच गए हैं गांव, जो गांव का कथे, रंग कटेरा कथे। तो जो गाड़ी वाहन वो ये हरे। हे गाइस, सब्सक्राइब कीजिए। बना का का है, रसगुल्ला है। चलो पीछे अपन मन चाय। भक्त गुहा निषाद राज की जय। हम दो अजनबी अनजाने एक दूसरे से मिल करके आज भविष्य के लिए आज पहला दिन में प्रथम सीढ़ी है। आपके आशीर्वाद से आज हमारा मिलन हुआ है, एक दूसरे के दर्शन हुए हैं। आपका आशीर्वाद चाहिए ताकि हम जन्म जन्मांतर तक एक दूसरे के साथी रहें। तो चलो संगवारी हो, खाना खाए के टाइम हो गे, पतरी बंट गे हे, लेकिन हमर दोस्त मन ह भुइयां में बैठे हे, ना चप्पल में बैठ के खावत हे। पतरी की एक निकाल दे का जी, पतरी के झिल्ली ला। कलरे नहीं डले यार। हाँ, हाँ। खाए से मतलब। चाय बांटत के पानी बांटत, चल बता। संगवारी मन ला भुइयां में बैठार दे यार, देख ना, बिना सरकी के। आप मन देख सकते हो, चप्पल में बैठ के खावत हे। हमर उदय हमर रवि भाई ह वीडियो बनात हे। बैठे हे। धर्मेंद्र सीजी ब्लॉग यूट्यूबर हमारे साथ। संगवारी मन बैठे हे भुइयां में, एकर वजह से पूरा दरब दे हे पानी नीचे में। बड़ा धन्यवादम। दुखी लगत हे। का लगत? चुचुर लगत नहीं? कर तीखा कर। तोला कैसे लगत? चुचुर? ठीक लगत मोला तो एकदम। तीखा नहीं है, तीखा नहीं है। मोला पेट भर गे। तीखा नहीं लगत? नहीं लगत। हम भी मन लगा।